ओर्मारिन जोहार, जय मूल निवासी। जय मूल निवासी, जय झारखंड, जय आदिवासी। जय आदिवासी। हाँ, तो नाम अख़दत का गोट्टा भारत नू आदिवासीर ओन्टे मेन लड़ाई मनी, विस्थापन, जल, जंगल और जमीन ही लड़ाई मनी। तो ई लड़ाईन गोट्टा आदिवासीर लड़नर और लड़आ लगनर और इसन हूँ, एम्हा गुसन हूँ, नेतरहाट फील्ड फायरिंग रेंज इदी विरोध नू लगभग 25-26 साल ती एम इसन लड़आ लगदम। का तो कटी कटी बग्गे हूँ मंजा केरा। तो अदिगे इसन एन्दा तारीख ती ले? 18 तारीख ती। 18 मार्च ती लेकर के 22 मार्च, 23 मार्च गूटी इसन एम्हा गुसन पकरी पाठ नू असन हने ट्रेनिंग मनी, अन्नु जमारिन निमन सूचना ही तहत नू एम तेंगदम कि नीम हूँ असन बरके पेल्लर जोंख़र जमार और असन ट्रेनिंग मनो और हर साल असन मनी और असन टुटुआ पानी नू 22-23 मार्च ओन्टे अजम कोहा असन आलर ही धरना मनी और असन बरनर और नेतरहाट फील्ड फायरिंग रेंज विस्थापन ही विरोध नू असन जुलूस मनी और असन धरना ओक्कनर। तो अन्नु जमार नीम गोट्टा भारत नू इसन के मुहूर्त का विदेश नू इसन के मुहूर्त जमार नीम अदी समर्थन नू बरके और एन्ने गोट्टा भारत नू ईद मनी और गोट्टा भारत नू आदिवासीर विस्थापन ही विरोध नू एकदम बहुत लंबा लड़ाई लड़आ लगनर। ईद अक्कुन ती मला, ईद लगभग अत्तु ती हूँ पहले ती अंग्रेजर बरचर, मुगल, शक, हूण, जे भी बरचर अदी आर ही विरोध नू इसन लगातार लड़ाई मनाली। हाँ, तो आदिवासीर गे ओन्टे विशेष अधिकार चितार की रई संविधान नू, एन्दरा कि नाम संविधान बनू वाला थिकदत जमात, और नीन अख़दय मला ले? हाँ, एन हूँ अख़दन। निंग्है गुसन ओन्टा किताब रई, एन्दरा किताब हिके दा तो? हाँ, हाँ। एंग्है गुसन हूँ किताब रई। अच्छा। इदा नीम एरादर इसन, नीम एरादर। इदा। हाँ। हाँ, ईद हिके भारत का संविधान एरादर नीम इसन, इदिम एंग्है किताब हिके, इदिम एंग्है हथियार हिके। ईद आदिवासीर हथियार हिके का गोट्टा भारत ता आलर ही हथियार हिके। हाँ। तो ईद भारत ही संविधान हिके, इन्नु ओन्टे पाँचवीं अनुसूची रई, छठवीं अनुसूची, इबड़ा जमा आदिवासीर गे स्पेशल चितार की रई, और इदी ही अलावा मूल अधिकार अरा मूल कर्तव्य अदिन हूँ चितार की रई कि गोट्टा भारत ता आलर ई संविधान ही चलते ओन गोठ नू जुड़कर रअनर, अगर संविधान मल रओ होले जमा भारत ता गोट्टा जमा आलर छिती छान मनोर कालोर और राज रजवाड़ा का जमींदार साहूकारीर ही प्रथा चइल बरओ कालो और नाम अख़दत का एकासे प्रथा चल रई अदिन। अदिगे गोट्टा भारत ता आलर लगातार इदिन मननर और एकर ता संविधान मा मननर आर देशद्रोही हिकनर अदिन नाम अख़दत किम। तो अक्कुन जेतना भी इसन एम इसन नेतरहाट फील्ड फायरिंग रेंज ही विरोध नू विस्थापन ही विरोध नू एम लड़आ लगदम, अन्नु नीम जमर बरके और गेच्छार और चाहे हेद्देर और जमर समर्थन चिके, एन्दरा कि विस्थापन ईद इस्ता एकला समस्या मल्ली, ईद पूरा भारत का भारत ही बहरी ता हूँ समस्या हिके ईद। और लगातार इन्नु लड़ाई मना लगी, इसन हिकमेन ढेर खेप लड़चकम, और इदी ख़ोख़ा नू हूँ इसन छत्तीसगढ़ नू हूँ बहुत बग्गे, उड़ीसा नू बहुत बग्गे लड़ाई मनाली, अत्रा हन्नी गुजरात, इसके बाद नू जम्मू कश्मीर का लगभग जितना भी ट्राइबल एरिया रई, जमा तरा लगातार लड़ाई मनाली। अदिगे ओर्मा आदिवासीरिन का ओर्मा मूल निवासी आलारिन एम जमारिन ओन गोठ मना गे बअदम और संघेम इदिन लड़ओत तब ओंगोत, एन्देरगे कि अलग-अलग लड़ओत होले नम्है संख्या जुक्की मनी और लोकतंत्र नू जनसंख्या ही बहुत बग्गे महत्व मनी। अदिगे 22-23 मार्च जमर तैयार रअके 22 तारीख उल्ला बरना रई और अत्तु ती पहले 18 तारीख ती पकरी पाठ नू असन ट्रेनिंग मनो, अदिगे जमर नीम बरके। एन हूँ दू शब्द बआ बेद्दन निमन एन। हाँ, तो मेना, ई जो नम्है ई ख़ल्लो जमीन ही जमो मतलब इसन धरना मना लेगर नाम पुरखा, नम्है पुरखर अख़ते रअदर कि मतलब नम्है पुरखर नमा गे ख़ल्लो जमीन, जंगल जमीन जमो चिचकर रअनर। हाँ, तो अदिन नमा गे बछाबअना रई। और ओंगोन अगर विस्थापित मंजकत केरकत ई ख़ेख़ेल राजी ती होले नाम अगर ख़ेद्दर चर नमन होले नाम खानाबदोश बनओत कालोत। आगे निमन एम तेंगा बेद्ददम कि नम्है जेतना भी जमीन रई अदिन बछाबआ गे ओर्मारिन एम निमन नेवतआ नन्दम और बरके ई जुलूस नू शामिल मनके बग्गे संख्या ती तभी नम्है मतलब कि जल जंगल जमीन बछरओ। हाँ, और जामुर ही एड़पा नू चाहे घर घर ई जो किताब रई इदिन उइया गे कोशिश ननके, इदिम निमन बछाबओ। मला कि निम्है गुसन हथियार इदिम हिके, बंदूक हथियार मल्ली, अक्कर मला। अंगे ई नियम कानून, जेतना भी संविधान नू नियम कानून रई अत्तु किम नम्है देश चलरई। और एका ओर तर इदिन मा मन्नर आर अख़तेर अदर कि आर देशद्रोही हिकनर। और देशद्रोही हिकनर और आर नमन खतम नन्ना ही कोशिश नना लगनर। हाँ। तो जमर गिम निमन एम एड़दम एम ई विस्थापन ही विरोध नू लड़ाई नना गे और जमर अपना झंडा डंडा जितना भी रई अदिन जमर ओन्दरके बरके और झंडा डंडा ती अदिन आलारिन लाना पसना मल्ला, नम्है ताकत ही प्रदर्शन नन्ना रई और नम्है असहमतिन असन एदना रई। तो निमन जमरिन एड़दम एम, है ना? हाँ, तो और होन जमरिन नेतरहाट फील्ड फायरिंग रेंज नू नीम 22-23 तारीख की मार्च महीना नू बरके नीम जमरिन और होन जोहार, जोहार। जय मूल निवासी, जय आदिवासी। जय आदिवासी।